शिवायै सततं नमः। नमः प्रकृत्यै भद्रायै नियता प्रणता स्मृतां रौद्र्यायै नमः नित्यायै गौर्यै धत्र्यै नमो नमः। ज्योत्स्नायै चन्द्ररूपिण्यै सुखायै सततं नमः। कल्याणै प्रणता विद्यै सिद्ध्यै कुर्मो नमो नमः। नैऋत्यै भूहितां लक्ष्मै सर्वाण्यै ते नमो नमः। दुर्गायै दुर्गपारायै सारायै सर्वकारिण्यै आत्यै तथैव कृष्णायै धूम्रायै सततं नमः। अति सौम्या त्रिरोध्यायै दिव्यै कृत्यै नमो।